ॾे परॾे में मौजूदु मुझे समूरनि सजन साथियुनि के पंहिंजो यूट्यूब चैनल थर थाक थरथाक भलीकार असलामकुम नमस्ते हक मौजूद हाज़ुर आहियो तव्हांजो पंहिंजो मेज़बान इलियास थरी तो जी हा दोस्तो अॼु पाण पंहिंजे हिन वीडियो में ॻाल्हाईंदासीं परदेस प्रणायल धीअरुनि जे दर्द विछोड़े ऐं यादगिरीनि जे समूरे मंज़र ते जेके लोक गीतनि जे अंदर हिकु पुरसरार कहाणी जे तौर ते ॿुधी सघिजनि था उहे दर्द जिन जो कोई अंत न आहे कोई छेड़ो न आहे उनखां अॻु जो हिन वीडियो ते तफ़्सीली पाण ॻाल्हायूं त बाडर जे पार शादियूं थियनि थियूं या उतां जे नियाणियुनि जूं बाडर जे पार शादी थिए थेंथ थी त पोइ दर्द विछोड़ा दर्द विछोड़ा ई रहिजी उहे सिर्फ़ु यादगिरीनि में ई यादि कॿा आहिनि ऐं उहे जेके यादूं आहिनि उन्हनि जे पोयां सिंधू दरिया जे छोलनि जहिड़ा लुढक हूंदा आहिनि सामूंडी वीरनि जहिड़ा लुड़कनि जूं लहरूं हूंदियूं आहिनि इहे समूरो आहे अॼोकी इन वीडियो में बयानु कंदासीं उनखां अॻु में तव्हां दोस्तनि खे वेनिती आहे गुज़ारिश आहे पंहिंजे यूट्यूब चैनल थर था के सब्सक्राइब करियो लाइक करियो शेयर करियो कमेंट ज़रूरु करियो डाट राजस्थान जे हुन पार जैसलमेर बीकानेर बाड़मेर जोधपुर अहमदाबाद बाडर जे हुन पूरे भारत जे अंदरि मुख़्तलिफ़ कुंड कुर्छनि में वेठल ढाटीअ मारूअड़ा सिंधी सबाजड़ा जेके मौजूदु आहिनि उतां मुख़्तलिफ़ु जेके नियाणियूं उन्हनि जी शादी उन्हनि जी मङणी जेका आहे था हिते पाकिस्तान जे सिंध जे कराची हैदराबाद सखर घोटकी कश्मोर कंदकोट खां वेंदे थर पार्कर मिरपुखास सांगढ़ खेपरो हथूंगो ॾेई बदीन निंदो छाछरो चेलार कांटियो नंगर पार्कर ऐं पार्कर जे पटनि खां थींदो डिपलो मिठी अली बंदर केटी बंदर کڈن خان वेंदे अछड़ो थर जो समूरो جو मंज़रु आहे इन्हनि इलाइक़नि में मौजूदु موجود राजपूत आहिनि हिंदू बिरादरी सां तालुक़ु रखनि था ख़ासि तौर ते जेके ख़ानदान ऐं उहे बि जेके तौर ते ढाट राजस्थान जे ढाटकी मारवाड़ी थरी लैंग्वेज ॻाल्हाईंदड़ आहिनि ॿोली ॻाल्हाईंदड़ आहिनि कुड़म कबीलनि में उन्हनि जातियुनि में उन्हनि जे रीतनि में अॼु बि इहो शामिलु आहे त उहे पंहिंजे नियाणियुनि शादी ॿिए पासे बि कनि था ख़ासि तौर ते राजपूत बिरादरी जे अंदरि जेको सो संगावती करणु नियाणियुनि जी ॾेती लेती, -लेती उन्हनि जूं शादियूं उन्हनि जूं मंगणियूं उन्हनि जूं रवाज रंग ढंग अंदाज़ उहे कुझु अहिड़ा आहिनि लोक दास्ताननि जहिड़ा आहिनि जेके ख़ूबसूरतियुनि ऐं हुस्नाकिनि ते ॿधलु आहिनि

छो हुआ उहा धीआरी जेका जॾहिं छोर न्यू छोर ऐं अमराणे जाइ जोड़े मारो ॿेड़ो मारो नज़र मारे ओड़े जहिड़ा ख़ूबसूरत लोक गीत ॿुधंदड़ नारी जेका उमरकोट अमराणे खां जॾहिं परिजी ऐं हू बॉडर जे हुन पार बाड़मेर जैसलमेर बीकानेर उदयपुर ऐं ॿिया जेके मुख़्तलिफ़ इलाइक़ा आहिनि भारत जा उन्हनि में रहंदड़ु पंहिंजनि साहेड़नि जे घर पहुचे थी ऐं पोइ जॾहिं वसकारे ऐं वाहूंदे जूं वीरूं वरनि थियूं ऐं जॾहिं ककर कारोबार थी थर जे भेटनि तां आसमान जे उदासीन में उभरनि था ऐं जॾहिं वसकारा थियनि था थर वसे थो जॾहिं थर जे अंदरि मोरिया डेलूं रक़स कनि था इहे मंज़र ॾिसी यकीनी तौर ते उते बॉडर जे हुन पार मौजूदु नारी तोड़े बॉडर जे हिन पार मौजूदु नारी उनखे पंहिंजो थर पंहिंजो वतनु पंहिंजी गुआरी पंहिंजो देसु पंहिंजो इलाइक़ो पंहिंजो अॿाणो ॻोठु यादि ईंदो आहे ऐं यकीनी तौर ते हुन सां गॾु उनखे पंहिंजा मारू मिटु माइटु भेनरूं भाइर माए माउ पीउ ऐं ॿिया जेके पाड़ेसरी तुड़े जेके सहेलियूं आहिनि उहे तमामु वॾो उकीर सां यादि ईंदा आहिनि थर पार्कर ढाट राजस्थान ऐं उमरकोट तोड़े हि जो मारवाड़ जो इलाको है सिंध पाकिस्तान जो जो को सहरा है थरों खितो है तोड़े पर भारत जो जो, जो थर इलाको है इन समूर इलाक़े के अंदर तमाम वो मे मन निगारी है है ढाटकी मारवाड़ या थरी लोक गीतन जी आई उन गीतन में हैदर रिंद जै सुहाहागण के दर्द के गाए थो, तो जा बंद भजी पवन था वो हैदर जेको करीमदाद जे तड़ तालके छाछरे खां ॻाइण जी शुरूआति कई ऐं ॾे परड़े में छांइजी वियो पंहिंजे मिठड़े ऐं मासूम आवाज़ जे करे हूअ हैदरु रिंद जंहिं फौजिया सुमरो जलाल चांडियो ऐं ॿियनि लाफानी तमामु वॾनि फ़नकारनि जे महफ़िलनि में बि आधी आधी राति ताईं गॾिजी गीत ॻाया गी। गी। उन हैदर रिंद जॾहिं मोरियो जॾहिं हुन श्रण टीज जहिड़ा ख़ूबसूरत गीत ॻाया त यकीन करियो उन محفل जे आसपास मौजूदु जेके धीअरियूं आहिनि जेके सुहागण पुरणियल नारियूं आहिनि उन्हनि जा लुड़क कॾहिं बि न आहिनि रुकिया बिल्कुलु अहिड़ी तरह हैदरनि है सां गॾु फौज़िया सुमरो बि स्रावण टीज ऐं ॿिया जेके मोरियो ऐं रायचंद जेके मुख़्तलिफ़ क़िस्म जा जेके गीत आहिनि रण लियो कजली इहे जेके गीत आहिनि जेके थर जे वसकारे सां ढाट सां राजस्थान सां भिटनि सां पासाड़नि पटनि पलड़नि सां ऐं पॾनि सां तालो रखनि था इहे गीत जेके लोक गीत आहिनि जिन में थर जे सिंध जे जेके धीअरुनि जो नारियुनि जो सुहागणनि जो दर्द उन्हनि जा जेके विछोड़ा उन्हनि जो जेको मोहबतूं उन्हनि जूं उदासियूं उहे उन गीतनि में शामिलु हूंदियूं आहिनि इहे हैदरिंद फौज़िया सुमरो जे आवाज़ में तमामु घणो मशहूरु थियल आहिनि ऐं परदेसण जो दर्दु हिकु परदेसणु धीअरी समुझी सघे थी तंहिंजे करे यकीनी तौर ते हिननि गीतनि खे ॿुधणु घुरिजे हीअ असांजो लोकु रस आहिनि हीअ असांजी लोक तारीख़ आहिनि ऐं हिन तारीख़ खे असां यकीनी तौर ते यादि कंदा रहंदासीं जंहिं तारीख़ जे अंदरि असांजे नियाणियुनि जा असांजो जैंद जेको सो धीअरुनि जा असांजे सुहागणनि जा खूबसूरत ख्वाब खूबसूरत यादों खूबसूरत दर्द और खूबसूरत जो तारीख उन शामिल रही है दोस्तों थरपारकर जो जो लोक दास्तान है खास तौर तो पर लोक गीत मारवाड़ जा ढाट जाट जहां हैदर इंद फौजियामरों के फनकारा मकामी सतह अगे भी तारीख़ी फनकारे गाया वे दे पर में मशहूर माने चुका है सुहागण ऐं विछोड़े जो दर्दु वधनि थियूं उन्हनि वटि तमामु मक़बूल आहिनि अॼोकी वीडियो में एतिरो ई मिलंदासीं नई वीडियो में तेसि ताईं इजाज़त यार ज़िंदा सोबत बाक़ी